अस्सलाम वालेकुम नाज़रीन, महरान टीवी न्यूज़ में के भलीकार माहिया फराशा सब खां पहिरियां हिकु नज़र अहम ख़बरुनि ते। उमेर बाब चाडियो जे टिनि घर भातियुनि जे क़त्ल केस जा समूरा जवाबदार भरी दादो जे अदालत महफ़ूज़ कयल फ़ैसिलो ॿुधाए छॾियो। अदालत टीणे क़त्ल केस में PPMPA सरदार ख़ान चांडियो, संदसि भाउ बुरहान ख़ान चांडियो समेत 8 ई जवाबदारनि खे बरी करे छॾियो। उमेर बाब जे पीउ मुख़्तियार चांडियो, चाचे काबिल चांडियो ऐं संदसि ॾाॾे रईस करमुल्ला खे 17 जनवरी 2018 ते मेहड़ में क़त्ल कयो वियो हो। फैसले में सभी जवाबदार अदालत की तरफ आज़ाद थिया आहिनि। ही फैसलो ॿुधाए थो त ही जेको ज़िद वारो फैसलो आयो आहे ऐं 3 क़त्ल छा आहिनि उन में कंहिं हिकिड़े माण्हू खे बि सज़ा न अचणु, उहे जवाबदार जेके 3 सालनि ताईं रूपोश रहिया उन्हनि खे बि जेका सज़ा न मिली सघी आहे। असांजा हौसला बुलंद आहिनि। असांजे हौसलनि खे अञा हिकिड़ी नई उड़ान मिली आहे हिन फैसले सां। इंशाअल्लाह हाई कोर्ट सुप्रीम कोर्ट ताईं वेंदासीं। उमेर बाब चांडियो पारां अदालती फ़ैसिले खे हाई कोर्ट में चैलेंज करण जो ऐलान। उमेर बाब चांडियो दादो जी अदालत ॿाहिरां मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो आहे त अवाम जी अदालत में असां खटे चुका आहियूं। अदालती फ़ैसिलो क़बूल न आहे। फ़ैसिले खे हाई कोर्ट में चैलेंज कयो वेंदो। मेहड़ वाक़े जे इम्कानी फ़ैसिले सबबि मेहड़ ऐं कंबर में बि सिक्योरिटीअ जा गैर मामूली इंतज़ाम। मेहड़ में उमेर बाब चांडियो जे घर ॿाहिरां पुलिस जा वॾा अटाला मुक़रर, पर पासे वारा दुकान बंदि कराया विया। कंबर में बि सिक्योरिटी सख़्त कई वई। मुख़्तलिफ़ रोडनि रस्तनि ते पुलिस अहलकार मुक़रर कया विया। अमरीकी सदर ट्रम्प चयो आहे त ईरान में रिजिम तब्दील थी वियो। हाणे डील तरफ़ वञी रहिया आहियूं। ईरान सां पाकिस्तान ज़रिए ॻाल्हियुनि में अॻभराई थी रही आहे। ईरान सां डिघी जंग थी सघे थी। ईरान 20 पाकिस्तानी झंडनि वारनि जहाज़नि खे आबनाई हरम्स मां गुज़रण जी इजाज़त ॾिनी। अमेरिका ईरान जे तेल ते कब्ज़ो करे सघे थो। ईरान सां ॻाल्हियूं हली रहियूं आहिनि। नायब वज़ीर आज़म ऐं परॾेही वज़ीर इसहाक़ डार चयो आहे त पाकिस्तान ईंदड़ ॾींहं में अमेरिका ऐं ईरान जे ॻाल्हियुनि जी मेज़बानीअ खे पंहिंजे लाइ एज़ाज़ सम्झे थो। ख़ुशी आहे त ईरान ऐं अमेरिका असां मथां एतमाद कयो। तुर्की, सऊदी ऐं मिस्र जा वज़ीरनि बि मसइले जे हल लाइ साथ ॾेई रहिया आहिनि। चीन ऐं UN बि पाकिस्तान पारां टियाकड़ी करण जी हिमायत कई। सऊदीया, तुर्किया ऐं मिस्र जे परॾेही वज़ीरनि जे अहम विहक में तफ़सीली ॻाल्हि ॿोल कई। इजलास दौरान ख़िते में छिकताण जी सूरतहाल ऐं जंगबंदीअ बाबति मामलनि ते ॻाल्हि ॿोल। ख़िते में अमुन ऐं इस्तेहकाम लाइ ॻाल्हियुनि ऐं सिफ़ारतकारीअ सां मामला हल करण जी कोशिश ते ख़यालनि जी ॾे वठि कई वई। सिजावल वेझो सिंधु दरिया में ॿेड़ी ऊंधी थियण सबबि ॿुॾी वियल 3 ॼणनि जा लाश हथ, 1 ॼणे जी ॻोल्हा जारी। पाक नेवी ऐं मक़ामी टोबुनि गॾियल कार्रवाई करे 50 वरहनि जी औरत हबी, 26 साला मसमात शाना ऐं नौजवान ईसन जा लाश हथ करे वरिता। 1 ॼणे हबीबुल्ला जो पतो नाहे पियो। ॻोल्हा जारी। ॿुॾी फोत थी वियलनि जा लाश घर पहुचण ते घर में कोहराम। खैंजो में पुराणी तकरार तां फायरिंग में 1 ॼणो मारिजी वियो। गुल मोहम्मद जुणेजो जे दुकान ते हथियारबंदनि जो मुबैना हमलो। जवाबी फायरिंग में साहिब जुणेजो मारिजी वियो। डहर की अस्पताल मां ज़रूरी कार्रवाई बाद लाश घर पहुचण ते घर में कोहराम। शहदादपुर वेझो हादसे में मासूम निंगरी फोत, 2 औरतुनि समेत 3 ॼणा ज़ख़्मी। शाहपुर चाकर रोड ते शहदादपुर वेंदड़ फटो रिक्शा कल्टी। मीरवा गुरचा निवासी 4 वरहनि जी सुंदर जोगी फोत थी वई। गुडी जोगी, नज़ीरा ऐं सुगन जोगी ज़ख़्मी थी पयूं।